मोरे गाँव के मीना हे, मोरे तीर म मंजिल बा हे। हर समाज के गरीब परिवार के लिए हॉस्पिटल खोलना है, जेमे आधा पैसा इलाज होही। पिक्चर बनाए के एके उद्देश्य है हमार मन के, जितना भी पैसा आही जनहित में लगाबो, जन सेवा के लिए लगाबो ये पैसा ला। प्रोग्राम ठीक है ना, तो मजा हो गया कतई जाए। नया साल में नया धमाका और पिक्चर के नाम है भांचा डोली लेके आजा, किशन सेन और मंजिमा शांडिल के मूवी। तो अभी हम जात हन प्रचार प्रसारण में संगवारी हो, जात हन बेमेतरा, और बेमेतरा से जाबो सीधा मुंगेली। बेमेतरा में श्याम कुटीर एक प्रोग्राम, तो वहाँ जाके स्टार कास्ट मन डांस वांस करे, ओकर वीडियो वीडियो बनाबन, वहाँ के माहौल ला बनाबन, किस तरीका से क्रेज है, ठीक है ना, पब्लिक प्लेस में डोली लेके आजा पिक्चर के। बेमेतरा से हम जाबन सीधा मुंगेली, मुंगेली में भी हवे श्याम, मुंगेली में हवे वीरेंद्र चतुर्वेदी जी के प्रोग्राम, तो वहाँ भी हम जाबन और वहाँ के भी आप मन ला सिचुएशन देखाए कोशिश करबो, डोली लेके आजा पिक्चर के कितना ज़्यादा क्रेज है, ठीक है ना। तो ये सब क्रिएटर भाई मन है पीछे, और ये गाड़ी में जाबन भांचा, ठीक है ना, कतई जा रहा अभी रात के 1 बजत हे भाई, और 1 बजे मैं ब्लॉग शूट करत हूँ, ठीक है ना। ये हरे अमर जवान शहीद पेट्रोल पंप, यहाँ पर चाय कॉफी फ्री मिलथे काका, ठीक है ना। तो जब भी आप मन रायपुर आहा तो यहाँ पर अपन चाय कॉफी पी सकत हो, ठीक है ना। तो चलो भाजी, कौन सा गाँव है वो? कौन सा गाँव है बता। ए, देख सकत हो सब, श्याम कुटीर प्रोग्राम ठीक है ना। तो मजा हो गया कतई जाए। हाँ संगवारी, यहाँ पर देख सकत हो पूरा स्टार मन यहाँ पहुँचे हैं और यहाँ पर हमारे श्याम कुटेरिया भैया जबरदस्त तरीका से, हाँ, बहुत ज्यादा मजा आवत है। और यहाँ पर हमारे तमाम किशन सेन स्टार, और यहाँ पर भांची फोटो लेवत हे कतई जहर वाला, ठीक है ना। दबाव बल्लू सिस्टम होइस हे। अब आज बड़ा खुशी की बात है कि आज छत्तीसगढ़ में हीरो बन गए हमर भैया जोरदार, हमर बहिनी मंजिमा शांडिल जी, जेन ह मोर एल्बम से शुरुआत करिस हे, जेमा हीरोइन दिल माना नहीं वो, बेला में तो सुरता सताथे। रहे, जेन हमारे ही समाज के अइसन महान हस्ती के लिए एक बार जोरदार ताली होना चाहिए। जोरदार ताली के साथ ना बोल गुरु घासीदास बाबा की। फिल्म के स्टार कास्ट है। हाँ। हमारे YouTube channel राजश्री म्यूजिक सीजी को लाइक, शेयर और सब्सक्राइब। एक बार जोरदार ताली, जोरदार। मैं तो भरे समुंदर के पानी, अउ इही लफड़ा करे नोनी तोर कपड़ा, है ना? अउ इला डोली लेके आजा के हीरोइन है। और हमर किशन भाई, किशन भाई, ये स्टार कास्ट हीरो है, डोली लेके आजा के। 17 जनवरी के हमर पिक्चर लॉन्च होवत हे। पिक्चर पूरा सिनेमा टॉकीज में लगत हे, पूरा छत्तीसगढ़ आल मया दुलार बरकरार रखियो। और वो पिक्चर में गीत आहे, जीना है तो पीना है, बहुत ज्यादा वायरल होथे, मया दुलार देवत हव, ओइसने पिक्चर देहा। और निर्माता निर्देशक मन आही, मैं बुलाना चाहिए अरविंद कुर्रे सर जी, हमर मालिक राजश्री प्रोडक्शन के, एक बार जोरदार ताली। ये स्क्रीन में देखता यूट्यूब मोबाइल के माध्यम से, ये साक्षात हमर साथ रूबरू होइस हे, ये हमर मालिक है। एकर द्वारा जितना भी हमन गाना गाथन, वो आप मन तक पहुंचथे। इही बिगाड़े पूरा छत्तीसगढ़ ला। हाँ, दबा बल्लू नींबू चाट ले सब एकरे दे दे। नोनी तोर कपड़ा है। पूरा लफड़ा करवा हे। निर्माता जी महेंद्र महेश्वर सर के लिए एक बार जोरदार ताली। बहुत सात्विक व्यक्ति है समाज के हमार। एक बहुत बेहतरीन picture, love, comedy, suspense, horror, drama, मस्ती से भरे हुए पिक्चर, जेकर स्टार कास्ट आप मन के देसी सिंगर किशन सेन हरे। जोरदार ताली किशन सेन भाई के लिए। और हीरोइन हवे मंजिमा शांडिल जी। ये आप मन के सतनामी समाज के पहला हीरोइन होही दीदी हो जो पर्दा में दिखही आप मन ला। और दूसरा हमारा रज्जू चौहान जी, ये जानत हो करिया हो रानी गाना सुने हो? नकली हे तोर प्यार सब ढकोसला गाना सुने हो? यही है रज्जू चौहान जी। संगवारी हो, जे आज 17 जनवरी को लगने वाला है आप मन के नजदीकी सिनेमा घर में। और पिक्चर बनाए के एक मकसद है, हमर मन के काम हरे जन सेवा। तो भैया महेश्वर भैया हमर सामाजिक आदमी हरे, भैया के सपना हरे, जेला लेके हर गांव गांव में घूमत हन दीदी भैया हो। भैया के सपना हरे हॉस्पिटल खोले के, जेमे हर गरीब परिवार के लिए, हर समाज के गरीब परिवार के लिए हॉस्पिटल खोलना है, जेमे आधा पैसा मिला दो। जोरदार ताली बजाओ दीदी, आधा पैसा मिला दो। जहां आप मन ला 50,000 रुपए लगत हे, वहां 25,000 मिला दो। हर गरीब परिवार के लिए हॉस्पिटल खोले के सपना है बड़े भैया। हमन ये पिक्चर बनाए के उद्देश्य यही हरे कि अगर पिक्चर चल पड़ी सरित भाई, जितना भी कमाई आही, ओकर आधा पैसा ला हमन ह जन सेवा में लगाबो, आप मन के सेवा के लगाबो दीदी हो। जहां तक मैं मानता हूं, हमर छत्तीसगढ़ के सरकार कोई गवर्नमेंट नहीं है, हमर छत्तीसगढ़ के सरकार हमर किसान भाई मन हरे, तो ओकरे मन से हाथ जोड़ के आशीर्वाद ले बर आए हंव कि हे धनहा राज के राजा किसान, हे धनहा राज के राजा किसान, घात बढ़े तुंहर बाग बगीचा, ऊपर वाला अर्जी हे लिखबे, सबो जनम मोर भाग म सीता, सबो जनम मोर भाग म सीता। तो आशीर्वाद बनाए रखो दाई दीदी हो, बहुत उम्मीद के साथ आए हन, हर रात में हमन हर मंच में जावत हन, काबर कि हमर मकसद पिक्चर चलाना नहीं है, हमन ला हॉस्पिटल खोलना है, समाज के लिए हॉस्पिटल खोलना है। और बहुत बड़ी चीज बताना चाहता हूँ कि हमर जो सामाजिक हॉस्पिटल खुली, वो हॉस्पिटल के नाम हवे संत गुरु घासीदास हॉस्पिटल। तो आशीर्वाद बनाए हो भाई हो, जम्मो परिवार से देखे ला हूँ। बीरेंद्र भैया, दो शब्द। और बीरेंद्र भैया मन के बतात हों, ये चमकता हीरा हरे, जे गांव में एल्बम में छिपे रिहिस हे हीरा, एकर पहला गाना इसे हमर पिक्चर में डोली लेके आजा, जे हा ऑल इंडिया में 40वां नंबर ट्रेंडिंग में चलत हे भाई हो, 40वां नंबर ट्रेंडिंग में ऑल इंडिया में। भैया गाना जीना है त पीना है, और कले एकर दूसरा गाना इस हवे तोर बर मैं आषाढ़ सावन, जे एके दिन में 1-1.5 लाख पार कर दिस पिक्चर में। अब थिएटर में, एल्बम में तो धूम मचाथे, अब थिएटर में, सिनेमा में धूम मचाए बर आवत हे हमर वीरेंद्र चतुर्वेदी भैया। भैया, दो लाइन गाना सुनाबे, नया गाना है तेकर। दो लाइन। बिल्कुल भैया, ये मन तो जीना है तो पीना है, सुनबो कहात हे ना गा। भाई, ओहू ल सुनाबो। मोरे गाँव के मीना हे, अरे पैसा हे त आगू करिश्मा, पाछू करीना हे। भैया, विनोद भाई, भैया। हाँ। मोर तीर म मंजिल बा हे। हाँ, हाँ, हाँ। बात अलग है। अउ पैसा हे त आगू करिश्मा, पाछू करीना हे। अरे पैसा हे त आगू करिश्मा, पाछू करीना हे। अरे जीना है तो पीना है। ए चलो, 24 इंच के सीना है। अरे जीना है तो पीना है, 24 इंच के सीना है। माधुरी वाले मुझे उर्मिला रवीना है। मोरे गाँव के मीना है। भटगांव के मन ला गुरु पर्व के गाड़ा गाड़ा बधाई हे, हाथ जोड़ के प्रणाम हे, जय सतनाम हे। हमार डायरेक्टर साहब बताइस होही हमार मन के सपना ला। पिक्चर बनाए के एके उद्देश्य हे हमार मन के, जितना भी पैसा आही, जितना भी कमाबो हमन आगे भी, जैसे भी कमाबो, जनहित में लगाबो, जन सेवा के लिए लगाबो ये पैसा ला। और गुरु लाइन के आदमी है, झूठ झूठ बोले ला त आवे नहीं। और मैं जोड़ा जैतखाम है, 24 घंटा दीप जलथे। रायपुर गोंदवारा के रहने वाला आदमी हूँ मैं। 24 घंटा दीप जलथे मोर यहाँ, जोड़ा जैतखाम हवय। असन परिवार वाला आदमी है। और बिल्कुल ये सपना लेके चलत हन और रात रात भर जगत हन, हर मंच में जात हन, कभी गोरेलाल जी के में, तो कभी ये हमार वीरेंद्र भैया, अभी श्याम कुटेलिया से मिल के ही हमन ओकर मंच से सीधा यहाँ आए हवन। तो हमन रात रात भर मेहनत करत हन, आप मन के आशीर्वाद चाहिए, तभी हॉस्पिटल बन सकी। और ये वादा है एक सच्चा भक्त के, जो बाबा जी के हमन भक्त हैं, ओकर वादा है हॉस्पिटल बिल्कुल बनही, और आप मन ही सहयोग करहू तभे बनही ये हॉस्पिटल ह। जे सादा चंदन लगाए हो कभी झूठ नहीं बोले, और झूठ बोलही तो बहरूपिया है ना। अब तो 17 जनवरी के पिक्चर ला जरूर देखे जाहा। अउ एक तो ददा पुरखा बना डरे हे, आशीर्वाद दे। बोल बाबा गुरु घासीदास की। जाहा ना, 100 रुपया खर्चा करके जाहा, लेकिन वो 100 रुपया हमर लिए बहुत बड़े बात हे, समाज के हित में जाए। एक बार जोरदार ताली बजाओ। क्या बात है। जाहा वो पिक्चर देखे ला वो। बहुत बहुत धन्यवाद। का नाम है पिक्चर के? हाँ। नाम पिक्चर के? एक दे, अभी भूल गए भांची मन। हीरोइन के का नाम है? नहीं जाना। कैसे भांची? अभी चंद बताइस वो। कहाँ जाता पिक्चर देखे ला? आसपास में सिनेमा घर है वो? अच्छा, मुंगेली के सिनेमा बंद हो गए, बेमेतरा जा। अच्छा, कौन सा गाँव है? गाँव का नाम का है? भटगांव। मौज करत हे भांची मन, जबरदस्त। ये गुलदस्ता हो गए।